जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथंव। तो संगवारी हो, हमन जो पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 5, जेकर नाम हे कोष्ठकों का प्रयोग, अंग्रेजी म बोलथन यूज ऑफ ब्रैकेट्स। ओकर अंतर्गत हमन ला आज उदाहरण क्रमांक 19 ला हल करना हे, एग्जाम्पल नंबर 19 ला हल करना हे, ठीक हे। तो आओ एला हमन हल करन। तो ये बोलथे सरल कीजिए अउ कुछ व्यंजक हमन ला दिए हुए हवय, ठीक हे। तो सरल कीजिए बोलत हे, ते सरल कइसे होही? तो सरल करे के केवल एक अर्थ हे कि ये जो कोष्टक के एमा प्रयोग करे हवय, येला हटा देना हे, अउ कोष्टक हटाए के दौरान जो क्रिया होही, वोला करते हुए आप मन ला समझाते हुए येला मैं हा सरल करहूँ, ठीक हे। तो एक बार बेहतर होही हमन प्रश्न ला अउ लिख लन, काबर यह उत्तर लिखे के बहुत ही अच्छा शैली माने जाथे, ठीक हे। तो आप मन ला पता हे कि जब भी हमन कोष्टक हटाथन, तो पहिली हमन ह रेखा कोष्टक हटाथन, ओकर बाद छोटा वाला ला हटाथन, ओकर बाद मंझला वाला ला हटाथन, ओकर बाद वर्गा या फिर बड़ा वाला ला, ठीक हे। तो ये तरीका होथे, क्रम होथे। तो एमा रेखा कोष्टक नहीं दे, लेकिन छोटा वाला कोष्टक दे हे, ठीक हे। तो सबसे पहिली जो कोष्टक हटाबो, वो येला हटाबो, ठीक हे। तब देखव, ये कोष्टक के अंदर म का हे, तो 3x के वर्ग हवय, ठीक हे, 3x square minus 2x। तो देखव, ये जो x हे, ओमा स्क्वायर लगे हे, ये जो x हे, ओमा स्क्वायर नहीं लगे। तो ये जो हा सजातीय पद नहीं हे, ठीक हे, एक ठो स्क्वायर वाला हे, ये हा बिना स्क्वायर वाला हे, ठीक हे। तो एमा ना जुड़े के क्रिया हो सकय अउ ना घटे के क्रिया हो सकय, तो एमा बस हमन कोष्टक ला हटा देबो। लेकिन कोष्टक के बाहर धन के चिन्ह हे, तो अंदर के चिन्ह भी परिवर्तित नहीं होवय, ठीक हे। तो आओ एला हमन पहिली हटा दन। तो एमे लिखथंव मैं हा 5x का वर्ग ऋण 3x धन, धन अउ धन के गुणा धन 3x square, धन अउ ऋण के गुणा ऋण, तो 2x, ठीक। तो ये हमन हटा देन छोटा वाला कोष्टक ला, ठीक हे। अब आगे हटाए के बाद का क्रिया होइस, तो देखव, ये मेर 3x हे, वो धनात्मक हे, अउ ये मेर 2x हे, वो ऋणात्मक हे। तो दुनों दुनों का हरे मन सजातीय पद हरे, x x वाला हरे, मतलब एमा जुड़े अउ घटे के क्रिया हो सकत हे। तो एक ठो धन हवय, एक ठो ऋण हवय, तो धन अउ ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे। तो 3x बड़े, मतलब ये वाला कार्य ही धन के चिन्ह मिलही हमन ला। तो जब 3x म 2x घटाबो तो हमन ला मिलही x, ठीक हे। अउ ये धन 3x का वर्ग, ठीक। अब का करबो, अब ये जो मंझला कोष्टक हे एला हटाबो। तो चलो ओला हल करो। तो 5x का वर्ग, देखव कोष्टक के बाहर ऋण के चिन्ह हे, ठीक हे, ये दे तो अंदर के चिन्ह बदल जही, काबर ऋण अउ धन के गुणा ऋण, ठीक हे, अउ ऋण अउ धन के गुणा ऋण। अब देखव, ये जो हवय, ये धन 5x square हे अउ ये का हे, ऋण 3x square हे। दुनों x square, x square वाले पद हरे, है ना, मतलब एमा जुड़े अउ घटे के क्रिया हो सकत हे। तो धन अउ ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे। तो 5x square म जब 3x square घटाबो तो हमन ला मिलही 2x square, ठीक हे। अउ ये 5 बड़े जो कि धनात्मक हे, एकर सेती ये धनात्मक हे, ठीक हे। ए मेर का बचिस, ऋण x। तो संगवारी हो, इही ह का हरे, इही आप मन के आंसर हरे अउ इही आप मन के उत्तर हरे, ठीक हे। तो ये तरीका से एला सरल करना हे, ठीक। ये मा ये दुनों ना जुड़ सकत रहिस हे, ना घट सकत रहिस हे, अउ कोष्टक के बाहर भी धन के चिन्ह रहिस हे, एकर सेती खाली ओला हटा देन तो ये होइस। ओकर बाद 3x अउ 2x एमन सजाती हो गए, तो 3x म 2x घटिस तो एक ठो x बचिस। ओकर बाद जब ये कोष्टक ला हटाएन तो 5x square अउ एती बर मिल गया हमन ला ऋण 3x square, तो 5x square म 3x square घटिस तो हमन ला मिलिस 2x square, ठीक हे। तो ये तरीका से ये जो प्रश्न रहिस हे उदाहरण क्रमांक 19, येला हमन हल कर पाएन। संगवारी हो, उम्मीद करथौं जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, आपके समझ में आइस होही। अउ यदि आपके समझ में आए हे तो कोशिश करहू ये वीडियो ला कोई गरीब अउ जरूरतमंद लइका तक आप पहुंचा पाओ, ताकि वो गरीब होए के बाद भी शिक्षा ला निशुल्क रूप से ग्रहण कर सकय। तो ठीक है संगवारी हो, मिलथन अगले उदाहरण के साथ। तब तक के लिए राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।